योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य
सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ
ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य
सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ
ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य
सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ
ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य
सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ
ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा। ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरि योगभयङ्करि सकलस्थावरजङ्गमस्य मुखहृदयं मम वशम् आकर्षय आकर्षय स्वाहा।